आए, कुण सी थी? नेंदर की बहू सै के? ताऊ, राम राम। एक के बात बोली भी कोन्या, चोरां की ढाळा लुकमा लुकमा लिकड़ै सै। ना ताऊ, इसी तो कोई बात कोन्या, मन्नै थोड़ा तगाजा था, जाए म्हारे नजर ए ना पड़ी। अच्छा, माँ की नजर तो उठती नी अर बेटी की नजर झुकती नी। कती नू की नू अपणी बुआ पै गई सै, तेरे पै कोन्या गई वा। ए नू कहूँ था, बात तो सुण, बात साच्ची सै पर कड़वी सै। ताऊ, एक बात बता, तू इन चीजां तै कद ऊपर उठेगा? तेरे साथ के माणस बेरा ना कित तै कित जा लिए। ए मन्नै खूब बेरा सै, कोई कित तै जा लिया हो, अर मन्नै नू भी बेरा सै, सबनै चैणियां में जाणा सै। हैं? मैं नू कहूँ था, जिंदगी के खूब मजे ले लो, इतने जिंदगी हो। फिर इसका मतलब यो थोड़ी है अक दूसरां के बिना ए बात सर उतारे। ए मन्नै तो तेरे तै काम था, अर काम खातर बोलूं था। मेरे तै के काम हो गया ताऊ तन्नै? ए, मैं नू कहूँ था, म्हारी रिश्तेदारी में एक छोरा सै, बहुत सुथरा अर लाम्बा ठाडा अर ब्योंत भी घणा ए सै। अर मैं नू कहूँ था, उसनै रेणु खातर देख ले। पर ताऊ, इब तो वा बाळक सै। ए राणी, बाळक बाळक कह के क्यूँ बात नै टाळै सै? अर मैं नू पूछूं था, और किते देखा दिखाई कर रखी सै के? ना ना ताऊ, इसी तो कोई भी बात कोन्या, बस। ए मैं नू कहूँ था, पीसे पासे की जरूरत हो तो बता दिए, मेरे धोरै घाटा ना सै। ना ताऊ, इतना तो उसका बाबू कमा के जा रहा सै, दोनों बाळकां जोगा। ए मैं नू कहूँ था, टैम सर रिश्ता कर दियो। ऊँ भी थारे परिवार का घणा अच्छा हिसाब किताब तो सै ना, ऊँ ए बदनामी होए हांडै सै थारी। ना ताऊ, इसा तो ना होणा चाहिए। क्यों, किमे कमी है के रेणु में? ए कमी रेणु में ना कहता, कमी तो खानदान में सै। अर गाम ऊँ भी शीशा होवै सै, तू कितनी ए लुको ले। तू के कहणा चाहवै है ताऊ? ए सबनै बेरा सै, थारै रोज नए कांड हो सैं। वा रामू की बहू न्यू बतावै थी, थारा बटेऊ नहर में कूद गया। पर इसी तो किमे बात तो ना होई ताऊ। ए होई क्यूँ ना? क्यूँ दिन धोळी झूठ बोलै सै? वो थारा बटेऊ सै ना, हाथी, सारे गाम में रुक्के मारदा हांडै था, रामू की बहू का नाम लेके, हैं? ए के सोचण लागी? सोच, इन हालां तेरी छोरी गेल्या कौण ब्याह करेगा? बात तो यो भी सही कहवै है, पर ए सेठाणी, के बात? आज इतनी बखत तै क्यूँ बढ़ाओ दुकान नै? सब कुछ ठीक सै ना? हे जीजी लाजो, सेठ तो जा रहा है दुकान का माल लेण, फिर मन्नै घर का भी तो करणा हो है जीजी। ए घर का तो सब नै करणा होवै है, तू के न्यारी ए करेगी? ए के करूं, एकली हूं ना मैं तो। ए आजा, दो घड़ी बैठांगे, बतलावांगे। बैठ जा जीजी। और सुणा, घर में सब ठीक ठाक? ए म्हारे तो सब ठीक सै, तू तेरी सुणा। आए, तू इतनी दूर तै पां ठा के जीजी, किमे लेण आई थी अक बतलाण आई थी? ए आई तो मैं म्हैसां का टीका लेण थी, पा जागा के? ए ना जीजी, इन टीके गोळियां का म्हारा के काम? अर के बेरा किसका के एक्शन हो जा। ए वो एक्शन ना होता, रिएक्शन होवै सै। ए बे जीजी, मन्नै तो घाट ए ज्ञान सै। हाँ, मेरे लाला जी नै पूरा अनुभव सै। हाँ, उसनै तो होएगा, वो सारी हाण इन्हां में ना रह्या सै। हे क्यां में? टीक्यां में? ए म्हैसां में। ए जीजी, तू मेरे लाला के इसे मखौल ना करै। देख कदे तन्नै महंगे पड़ ज्यां। के मतलब सै तेरा? ज्यूकर राणी हर के बटेऊ के महंगे पड़ गे। तू करया करती उस गेल्या मखौल। ए मैं तै कित्ते ना मेरे साले गेल्या मखौल करया करती, वो हांड्या करता मेरे आगे पाछे दुम हिलाता। ए जीजी, मन्नै तै किमे और सुणी है, अर अपणी आंख्यां तै देखी भी है। ए मेरे तै भी सुणा दे, तन्नै इसा के सुण लिया, अर बोझड़े इसा के देख लिया तन्नै? ए उनकी तो सारे गाम में थू थू हो री है, अर तेरा नाम आ रहा है। वो सारे गाम में रुक्के मारता हांडै, रामू की बहू, रामू की बहू। आए, मैं तो बिना सूंड के हाथी नै खामखा बदनाम कर दी। अर वा राणी, वा के कहवै है? ए राणी के कहवैगी, आई थी बेचारी तड़के दुकान पे, इसा भूंडा मुंह लटका री थी जमा, घणी दुखी हो री थी जीजी वा तै। आए, जब बाहर क्यां का यो हाल सै, तो उनके तो वो घर में रह सै गेंडा। हाँ, हे, पर वा भी लालच में दुखी हो री है। के मतलब? ए, कुछ ना जीजी, म्हारे लाला जी नै न्यू कह राखी सै, गाम में किसे के रोले रपदे में नी बड़ना सै। आए लक्ष्मी, तू तो स्याणी होगी बेबे। हाँ, वो है जीजी, मैं तो कदे तै हूँ स्याणी। तू न्यू बता, किमे सामान लेवेगी के? के देवेगी, बता? ए किमे ले ले, नमकीन, बिस्कुट, टॉफी। ए मैं के बाळक सूं जो टॉफी चूसूंगी? मन्नै तो टीका चाहिए था अर थोड़ी जानकारी। या के न्यारी ए बतावैगी, मैं राणी तै ना बूझ ल्यूंगी, मन्नै के डर लागै उसतै? मैं क्यों सारी बताऊं? सहेली तो मैं राणी की, इन्नै द्यूं मैं सारी जानकारी। और जीजे, क्या हाल है तेरे? अरे हाल तै खराब सै, चाल कै मन्नै देख्या ना सै। चाल तै देख ली मन्नै तेरी, न्यू भाज्या जा था राने सांड की तरियां। अरे के जी म्ह आई तेरी या? के बताऊं काले, मन्नै इसा लागै है जणु मेरे किमे हो गया था। मेरा तो आपा काबू में ना रह्या, मन्नै तो कोई भजाण लाग रह्या था। काले, इसा लागै है ओपरी पराई का सांग था किमे। अच्छा रे, या बात मन्नै सुणी तो है, पर देखी कोन्या कदे। देखिए भी मन्ना काले, आंख पाटी की पाटी रह जाएगी। बहुत भयंकर चीज हो है। अरे, कित पाया करै या? अरे पाती कोन्या, वा तो अपने आप आ जाया करै जिब धोरै आणा हो, कती न्यू छम छम करती। क्यों, पजेब पहर री हो के वा? अरे कती पाइया पाइया की, अर वो भी बड़े बड़े घुंघरुआं आली। और सुण ले, उसके पां भी न्यू उल्टे होया करै। अरे रिश्तेदार, तू मन्नै बतावै है के डरावै है? भाई, रात नै दोनों कट्ठे सोवांगे, ना तो मेरा तो पेशाब लिकड़ जागा। अरे डरावणी तो वा आप होया करै। जब मन्नै देखी ना, न्यू बाल खिंडारी न्यू अपणे लांबे लांबे, अर रामू की बहू के रूप में देखी थी वा मन्नै। जब तै मैं रुक्के मारण लाग रह्या था उसके नाम के। अच्छा रे, तेरे तो वो रुक्के, तेरी जबान तो और को मरवावै था। और के? अर नहर पे उसने मेरा हाथ पकड़ लिया था, अर हाथ पकड़ के न्यू कह, "कूद जा, कूद जा।" फिर तू कूद्या था कोनी नहर में? या ए बात तो सै काले, उड़ै मन्नै हिम्मत मारी, मैं अड़ कै खड़्या हो गया अक ना कूदूं, फिर मन्नै दो पैग मारे। अच्छा रे, फिर तू बच्या क्यूकर? अरे दारू देख के भाजगी। उसने सोची अक उसके फूफा ने पी ली दारू, कदे किमे कह ना दे शराबी। अर दारू का तन्नै बेरा सै ए, वा न्यू सोची कदे इज्जत का गाहक ना हो ज्या। भाज ली, नौ दो ग्यारह होगी। अच्छा रे, नैन नक्श किसे थे? अर तन्नै किसे तै बताई तो ना है या बात? इब ताई मैं पहला बताऊं ए ना था। कती न्यू रामू की बहू जिसी थी। रामू की बहू नै लको दे अर उसनै काढ ले। अर रही बात बताण की, अरे तू मेरा इकलौता साला सै, मेरे सुख दुख में काम आणिया, मैं किसे तै क्यूं बताऊंगा? हाँ, मूं भी तेरी सणै भी कुण है? के कही? अरे कुछ ना रिश्तेदार, बता कुछ खाओ पियोगा के? ना खाऊं खूऊं तो कुछ कोना, पीऊंगा बस। के? अरे मेरा मतलब दाल का पाणी, हल्का फुल्का, गाढ़ा गूढ़ा। अच्छा, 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 ले बनवाऊं रिश्तेदार। बनवा दे। बैठ तू। या इस घर की सब तै कमजोर कड़ी सै। या ए तोड़नी पड़ेगी सब में पहला मन्नै। इसनै तो कद्दे तोड़ ले। रेनू ए, ए रेनू, आई एक बे बेटी। के है माँ, सारी हाणा रेल बनाए राखै है मेरी, सबनै मैं ही देखूं हूँ। पूरे दिन में एक आधा काम करे सै, उस्से में बरड़ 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 करे जा सै। तू नू बता, तू कित रह गई थी? वा दुकान सरक गई थी, अक फैक्ट्री में लेने चली गई थी सामान नै? ए तन्नै के बताऊं, वा तेरी ताई लक्ष्मी सै ना, उसनै बैठा ली थी मैं। फेर के होया? फेर के, वो तेरा दादा शेरा मिल गया। ओ ठरकी बुड्ढा, उसतै के जरूरत थी तन्नै बोलण की? तन्नै बेरा है ना उसका? ए बेरा है, पर जब कोई आगे तै बोले तो उसतै जवाब तो देणा चाहिए, फेर चाहे दुश्मन ए क्यूं ना हो। वो इस लायक ना है माँ, ठीक सै, अर वो अपणे घर के स्वाद लेवे है। अर नू बता तू, तन्नै उसतै किमे बताई तो कोनी ना अपणे घर के बारे में? बावली बेटी, मैं तेरी माँ सूं, अर ज्ञान भी तेरे तै फालतू सै, मैं आप देख ल्यूंगी। पर तू इसी के बात करे थी, अक तन्नै इतना टाइम लगा दिया, बता मेरे तै भी। ए तेरे काम की बात ना थी। ना ना, बता मेरे तै भी, मैं तेरी बेटी ना हूँ? छोरा बताओ था अपनी रिश्तेदारी में, ताकि तेरा ब्याह कर दूं मैं उड़ै। माँ, तू बोली हो रही है के? ब्याह, अर वो भी उसकी जानकारी में? तन्नै उस तै किमे हाँ तो ना कर दी ना? तू मन्नै कत्ती ए बावली ला रही सै के? देख, उसका काम था बताणा, अर मन्नै सुण ली, मैं कौण सा उसकी बहकाई में आगी। मन्नै ना ब्याह करने तै पहला, ठीक है, तन्नै के काढ लिया ब्याह करके नै, पड़ी है ना डांगरां के बीच में। बता, तन्नै कोई बतावै है कि तू पढ़ी लिखी सै? ए मेरी पढ़ाई तै आ ली काम जित भी आणी थी, इब मेरी आगे की पढ़ाई तम दोनों भाण भाई सो। अच्छा, नू बता छोटा कित सै? ओ जोहड़ पे जा रहा सै भैंसां नै लेके नै, अर मन्नै लाग्गै है ओ कंचा खेलण लाग गया होगा। तू एक काम कर, इसमें जो जो सामान सै ना, वो गेर के अर काढ़ा बणा दे। के के है इसमें? लौंग अर इलायची। अर छुहारे अर? ए, वे तो मैं भूल गई, के करूँ बता। करना के है, ध्यान बेरा नी कित रहवै है, इब मन्नै जाके नै लाणे पड़ेंगे। ते जाके लिया फेर, बोले घणी है। लाग जा तू भी अपने काम पे। अरे प्रकाश, के रंग सै? अरे सफाई ए सफाई करो सो के किमे सौदा सूत भी ले रहे सो? ताऊ, तन्नै के चाहिए है, न्यू बता। म्हारी तो दुकान ठाडी भरी सै। भाभी, 1 किलो चीनी दे दे मन्नै। भाभी? ताऊ, तेरे सारे के धोळे आ रहे सै, अपणी उम्र देखिए, मैं तेरी भाभी क्यूकर लागी? अरे, तू तो खामखा बुरा मानगी। लाला जी तै पूरे पूरे 2.5 महीने छोटा सूं मैं। तन्नै भाभी ना कहूं तो और के कहूं मैं? मैं आड़ै रिश्तेदारी काढण ना बैठी, अपणी दुकान चलाण बैठी सूं। अर छोटे बड्डे का लाला जाणै। देख, बात सुण तू मेरी, ऊं तो नेग में तू मेरी भाभी लागै सै। जै तू काली मानै सै ना, तो कोई बात ना, हम और कोई दुकान ढूंढ लेंगे। गाम में 70 दुकान सै। ये तो गाहक तोड़ण आली बात करै सै ताऊ। फेर ताऊ, मैं तेरा ताऊ नी लागता? इसी किसी बात करै सै तू? देख बर, तन्नै जो रिश्ता बणाणा है तू बणा ले, आड़े तै जो सामान लेणा है ले, अर चालता बण। अरे भाभी, मैं तो नू पूछूं था चीनी के भाव सै? चीनी है 45 रुपये किलो। 45 रुपये किलो? यो सारे देश का धन थम में जोड़ोगे के? पाछली बै 1 किलो चीनी थारे तै ले गया था मैं, पर मीठी भी ना पाई। तन्नै लेणी सै, तू न्यू बता दे कितनी तोलूं, तू 2 रुपये घाट दे दिए। अरे भाभी, मन्नै चीनी कोन्या लेणी, वो परले पाने आला सै ना, वो 40 रुपये किलो देवै सै। मैं तो बस भाव बूझण आया था। लिकड़ जा आड़े तै, आया भाव बूझण। तड़के तड़के आके भाव बूझै सै ये, दिमाग खराब कर दिया। अरे भाभी, मैं तो तन्नै नू कहूं था, तेरे कोई बेबे बाबे ना सै के? चल्या जा तू आड़े तै, ना पिट के जागा मेरे पे। भाज आड़े तै। नेग बिगाड़े ठरकी, तड़के तड़के आ जा सै। हाय राम, के होगा मेरा? बचूं कोन्या मैं इब, मरूंगा। अच्छा, बच के इब तू नू कह है, मैं बचूं कोन्या। ले, चा पी ले। ना रेणु की माँ, साच कहूँ हूँ, मेरै बेरा ना के हो रहा है। हो जागा ठीक, ले तू चा पी ले। ओहो। जला दिया, फूक दिया कत्ती। मारोगे तम मन्नै जला के। अरे फूक दिया, जला दिया। तू किसनै जला के मारै है? रै या तेरी भाभी मन्नै जला के मारेगी। ताती चा गेर दी मेरे ऊपर। भाभी, यो के करया तन्नै? काले, मेरी कोई गलती ना है, मन्नै जाणबूझ के कुछ ना करया, मन्नै तो इसके हाथ में कप पकड़ा दिया था। झूठ बोलै सै या, तम सारे के सारे मिलके मन्नै मारणा चाहो सो। अरे रिश्तेदार, क्यूँ नाटक कर रहा है? ये आधा कप चा तै के होणा था इस हाथी बरगे शरीर के? तेरे ऊपर तो भर के बाल्टी गेरै ना, जब भी कुछ ना हो। काले, चुप हो जा ना तू। मन्नै बेरा पाट लिया, तम नू चाहो सो के तै मैं भाज जाऊं, के मैं मर जाऊं। किसी बात करो हो जी, भला अपने रिश्तेदार के बारे में कोई गलत सोच्या करै के? अर हमनै तो वो भी अपनी छोरी दे राखी आप तै। ए भाभी, किसी बात करै है? सारी हाण ये उल्टी सुल्टी बात करे जाइए। छोरी दे ना राखी, लेके भाज रहा है यो। उस्से का तो पछतावा हो रहा है मेरै, अर अपनी गलती का एहसास भी। कौन सी गलती का? रामू की बहू आली का? थारी छोरी आली का, जो उसनै मैं अपणे गैल भजा ले गया। मन्नै के बेरा था सारा का सारा कुणबा नंगड़ा का सै। ओ रिश्तेदार, नंगड़ नहीं कह देगा? कहूंगा मैं तो, जो जिसा सै उसा कही जागी। देखो जी, छोटा मुंह बड्डी बात, छाज तै बोले भी, छालणी भी के बोले, जिसमें 72 छेद। और सही कहे भाभी, इसनै अपणे आप नहीं दिखता, सारे गाम में म्हारी थू थू करा रखी है। थारी या बात सुणन तै पहला मैं नहर में कूद के मर जाता ना, वो अच्छा रहता। फिर ईब कर दे यो काम, ईब के वार हो रही है, भाभी की सूं, ईब के न कोने बचाण कूदूं मैं नहर में। देख्या, देख्या, आगी ना बात मुंह पे, सच्चाई लिकड़ी सै ईब। तम तै न्यूए चाहो सो, या बात ऊपर ती जाओगी। सुणै सै ना सासू माँ? काले, तू चुप हो जा नै, क्यूं बातां नै आगे बढ़ाण लाग रह्या है? या बात तई बढ़ ली आगे तई, बहुत आगे तई जा ली, दिल्ली ती जागी बात, दिल्ली तई। और कितनी आगे ले जाएगा तू? नहर ताईं तो म्हारी बेइज्जती करा, रुक्के मारता जाता, रामू की बहू, रामू की बहू। तम दोनों ना मानो, कुछ न कुछ तो करणा पड़ेगा। ठीक सै, तो कर लो जो तमनै करणा सै, थारे चारूं राह मोकळे सै। अरे तू चुपचाप बैठा रह, ठीक सै, तन्नै मैं देखूंगा फेर। हाँ देख लिए, आदत गेर ले तो फूफा नै देखण की। आड़ै बैठ्या हूँ थारे सिर पै सांप बण के। आए, तेरी माँ कित सै? घरां ए सै काकी, और कित जावे थी, सारे के मन्नै हंडाए जा है। या तो बेबे उसकी गलत बात सै। अच्छा न्यू बता, तेरे फूफा के के ज्ञान सै? ज्ञान नै के उसका जापा हो रह्या है? ठीक सै, बस उसका माड़ा सा दिमाग खराब हो रह्या है। ओ सदमा मान रह्या है किसे बात का। अच्छा है, फेर उसकै किमे याद सै कि याददाश्त भी कमजोर होगी? असर तो उसमें दिखे है, भोली भोली बात करे था वो। अर आज तै है नी काकी, मेरी माँ नै भी पछाणन तै नाट गया वो। अच्छा है, या तो माड़ी ए बणी उसकी गेल्या। पर एक का नाम नहीं भूल्या वो। किसका? रामू की बहू का। ए भाइयां की, यो भी क्यूकर याद रह गया उसकै? ओ तो काकी तू जाणे कौण सा नाता है थारा अर कौण से जन्म का लाड प्यार सै। हम्बे, लाड प्यार होवै था, मैं तो उसकी शक्ल देख के भी राजी कोन्या। जब देखण नै जी करता हो तो देख्या जाके नै, अपणी आखिरी सांस लेण लाग रह्या सै। आए, तू तो न्यू कहती वो कती फिट सै। ए शरीर तै तो फिट सै, दिमाग तो उसका अधमरा हो रह्या है, संभाळा ले रह्या है बेचारा। थारे घरां कुण कुण है इब? ए काकी, मैं तो काढ़े का सामान लेण जाऊं हूँ, आखिरी बार कर लेवे ट्राई, जी जा तो बेचारा। अच्छा है, ले मैं भी एक बार जाके देख लूं, कदे मेरे सर होके मर जा वो। हाँ जा ले आ बेरा, अर सुण, संभाल के नै जिए, कदे लिपट जा तेरे। लिपट जा मतलब? बोळा हो रह्या है ओ, लत्ते भी पाड़ सके है अर लिपट भी सके है। ए ना, मन्नै तो इसे माणस तै डर लागे है, मैं ना जाती। मेरी माँ सै घरां, अर मेरा काका काला भी सै, बचा लेंगे तन्नै, दिल खोल के नै जिए। फेर ठीक सै। आए छोरी, कित जावै सै तू? किते ना दादा, दुकान ताईं जाऊं थी। ए बेटी, इब तू बड्डी हो रही सै, इब तू दुकान पे जाण जोगी ना रह रही। और दादा, मैं सासू के जाण जोगी हो रही हूँ? तू मेरी माँ तै भी यही सलाह देवे था ना। ए बेटी, समझाऊं था मैं, पर तेरी भी तो राजी होणी चाहिए। ये मैं न्यू कहूं था, तेरे हाण का छोरा सै, घणा सुथरा, पीस्यां आळा छोरा सै, ये राज करेगी कती राज। मन्नै ब्याह में कोई इंटरेस्ट ना है। हाँ, जे तन्नै करना हो तै तेरी खातर एक बुड्ढी। के कहे? बुड्ढी? इब मैं बुड्ढी जोगा रह रह्या सूं? और इब 18 साल के कड़े तै लावें इस उम्र में? ए बेटी, तू भी घणी ए मजाकिया सै। और के, जब तो मेरा नाम रेणु है, अर जब मेरी माँ आगे फालतू रिश्ते लेके आए नी तू, फिर आगे तो तेरी खैर नी है। ए छोरी, मैं कहूँ तो अच्छे खातर था, पर के करूँ, तन्नै भी इस कुणबे गेला धक्के खाणे सैं। रहण दे तू, मन्नै बेरा है, के बेरा किस रांडे पांडे गेला मेरा रिश्ता करवा देगा। ठीक सै जीजी, पर तू मेरी एक बात सुण ले, जब तेरा इस कुणबे तै मन भर ज्या ना, तू मन्नै याद कर लिए, मेरे धोरै बहुत रिश्ते सैं। ठीक है, बता दूंगी। बात तो या ठीक कह सै, या भी घर की मेंबर सै, इसतै पूछणी भी बहुत अच्छी होगी। चलो कोई बात ना। ओहो, डोली तो भूल गया भाई। राणी, ए राणी, सै के घर नै? अरे कुण सै? इतनी मीठी आवाज तो रामू की बहू की हो सकै है। आजा रामू की बहू। ज्ञान सै तेरे? ठीक सूं, मेरा के हो रहा है? अर तन्नै देख के तो मैं और भी राजी हो गया। कती नू टकाटक तू आड़े आ गई। ए लाजो, आजा जीजी, आजा। रेणु की माँ, किसी बात करो हो? तम मेरे स्यामी बैठ के बतला लो, मेरा भी जी लाग जाएगा। ईब ते तेरा जी लिकड़न नै हो रहा था, इतना तावला तू जी लाण की बात करण लग गया। मैं ना के कहूँ लाजो, तम दोनों ना आपस का जो रोला है उसनै सुलझा ल्यो। क्यों रोज की रोज गाम तै तमाशे दिखाणे हैं? रेणु की माँ, म्हारा कित रोला हो रहा सै? कोई दिक्कत है कोन्या, सब कुछ ठीक ठाक सै। आए लाजो, तू भी बता दे, इब तन्नै कोई शिकायत हो तै। ना ना, जब इसनै किमे शिकायत कोन्या, तै मामला ठीक है सै। चलो, यो बढ़िया हो गया इब। मामला सुलट गया, सारी चीज ठीक होगी, इब तो सब किमे अच्छा ही होगा। रेणु की माँ, तू एक काम कर दे, रामू की बहू तै चा प्या दे, कती नू मलाई मार के बढ़िया सी। ना ना, मन्नै तो परहेज सै, मैं ना पिया करूं। हाय, किसी बात करे सै लाजो, भैंस्यां की डेयरी करके अर तू चा पीण नै नाटै सै। दूध पीऊं हूं मैं, जब तै चा ना पीती। कोई ना रेणु की माँ, या ना पीती तो कोई बात कोन्या, तू मेरे खातर बना दे, मैं पी लूंगा इसके नाम की भी। ठीक है। चलो, यो भी शुक्र सै अक तेरै सारी बात याद कोन्या। के बात कह है? के याद कोन्या? मेरै तो सारी बात याद सै। पर मन्नै तो न्यू सुणी थी अक तेरा दिमाग बावळा हो रहा सै, तेरै आधी बात याद सै अर आधी कोन्या। तन्नै किधर सुण ली या बात? मेरा दिमाग तो कती ठीक सै। सुण रामू की बहू, जो तेरे मेरे बीच की बात थी, वा तन्नै दुनिया तै बता दी। या बात मन्नै बहुत गलत लागी। और के करती? तेरी हरकतां के कारण तो मैं किते मुंह दिखाण जोगी भी ना रहती। ओहो रामू की बहू, ये छोटी छोटी बात इन बड़े बड़े गामां में होती रहे है, पर इसका मतलब यो थोड़ी है तू घर नै उलाहणा लेके आ जा, और वो भी अपने प्यारे रिश्तेदार का। ठीक सै, ठीक सै, मैं न्यू देखूं चा बण गई के ना। अरे, चा तै प्या दी तन्नै मेरे तै। कत्ती ठीक हो गया मैं तन्नै देख के। मन्नै इसा लाग्गै है, या रामू की बहू रेणु की माँ नै फेर सिखाण आई सै। दारा सिंह, चाहे किमे भी हो जावै, इस खाट पै तै उठिए मन्ना, पड़्या रह। यो एक आइडिया सै। सो जा दारा। आए, आए, ओ।